तो का हाल भइले सबके के बजा दिला बाजा हमरे नाम VIP राजा। तो भाई लोग देखल नहीं भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो और गाना रिलीज होकर जा रहा बा जौन गाना के टाइटल बा लूजर में 2। अरे हाँ बहुत ही झकास बहुत ही बेहतरीन सॉन्ग होके वाला बा। और भाई लोग कब तारीख के रिलीज हुई और भाई लोग कौना चैनल पर रिलीज हुई और में काम के कैले बा सब जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेके एंड तक देखल। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब करके अभी हमारे से जुड़ जाए क्या कि भोजपुरी के खबर मिलेला यही वाला चैनल में। तो लोग जरूर सब्सक्राइब कर लेंगे VIP राजा यूट्यूब चैनल के। तो पहले देख लेंगे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जो नहीं गाना बा लूजर में धनी लूजर में 2। तो भाई लोग ये वाला गाना 13 साल पहले ही 1 वर्जन रिलीज हो गए रहे। लेकिन भाई लोग 1 वर्जन रिलीज भर रहे तो ना उनमें रिलिक्स अच्छा रहे ना म्यूजिक अच्छा रहे ना वीडियो क्वालिटी अच्छा रहे। तो भाई लोग खेसारी लाल यादव सोचलन कि का ना गाना के रिमेक करल जाओ और एक 2 वर्जन लावल जाओ और भाई लोग सब कुछ सुधार करल जाओ। तो भाई लोग ये वाला गाना में पूरा म्यूजिक तगड़ा बा पूरा म्यूजिक धांसू बा। और भाई लोग देखल प्रिया सोनी के साथ ये वाला गाना शूट भी हो रहा बा। तो लोग वीडियो क्लिप में देख सकत प्रिया सोनी के साथ गाना खेसारी लाल यादव के ये वाला शूट हो रहा बा। और भाई लोग बहुत जल्दी तो लोग गाना देखे के मिली। बाकी भाई लोग देवी गीत खेसारी लाल यादव के आयल बा हिलौले मतलब देवी माई से हिला। तो लोग यूट्यूब चैनल पर जाके सर्च मार के सुन सकते हैं ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीजेबल बा। बहुत ही अच्छा बहुत ही बेहतरीन डीजे सॉन्ग बा ये वाला सॉन्ग। और भाई लोग एम इफेक्ट में काम के डिम्पल सिंह। बाकी भाई लोग जौन खेसारी लाल यादव गाना बा लूजर में धनी लूजर में 2 भाई लोग आई ई जौन गाना बा पीके रोज करला ड्रामा 2 के बाद जब वो रिलीज हो जाए ओकरा बाद ये रिलीज हुई। लेकिन भाई लोग छठ बाद ई सब गाना रिलीज हुई पर अभी तक खाली मतलब रीमेक हो रहा बा म्यूजिक बढ़ रहा बा रिकॉर्ड हो रहा बा। लेकिन छठ बाद तो लोग सब गाना देखे के मिली। तो भाई लोग जितना भी 2 गाना बा सब तो लोग के बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर मिली। अरे हाँ न्यू चैनल खुलल बा बेस्ट भोजपुरी यूट्यूब चैनल जाके सब्सक्राइब कर सकता नहीं क्या खेसारी लाल यादव के जितना भी 2 वर्जन गाना रहा था सब ऊपर आवता। बाकी इफेक्ट में काम करे वाले एक्टर में काम करे बड़ी प्रिया सोहानी बहुत ही अच्छा बहुत ही बेहतरीन काम कर रहा बड़ी लूजर में 2 में। बाकी भाई ये गाना बहुत ही बेस्ट बा बहुत ही झकास बा बहुत ही मस्त बा। कृष्णा बेदर्दी गाना के लिखल बड़ा और भाई लोग म्यूजिक डायरेक्टर बड़ा आर्या शर्मा बहुत ही झकास बहुत ही बेहतरीन सॉन्ग सुने में आवता कि हाँ ये वाला होके वाला बात है। भाई लोग खेसारी लाल यादव जौन भी गाना गावलन बेहतरीन गावलन अच्छा गावलन और भाई लोग बहुत ही झकास गावलन। बाकी ये वाला गाना तो लोग के बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर देखे के मिली छठ बाद। अरे हाँ छठ बाद ई तो लोग गाना देखे के मिली। बाकी भाई लोग रीमेक हो गल बा रिकॉर्डिंग हो गल बा और सिर्फ वीडियो शूट करे के बाकी बा। और भाई लोग जैसे शूट हुई लूजर में 2 आ जाए तो लोग के सामने देखे के मिली। बाकी तो लोग आज की वीडियो कैसा लगा अच्छा लगे तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो को शेयर कर लें। तो चलो फिर मिलते हैं कोनो अगला वीडियो।